मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि अजमईन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नस्सफ़ा वल मर्वत मिन शआइरिल्लाह वक़ाल अल्लाहु तबारक व तआला वमन अहसनु क़ौलन मिम्मन दआ इलल्लाहि व अमिल सालिहान। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन व बारिक व सल्लम अलैहि। भला तन जा भाग जे कमाए विया काल। भला तन जा भाग
गजे कमाए विया काल, हीरा मोती हुनन वटे हजारे हुआ लाल। वंडे विरहाए वया मुझा जोगियड़ा से जाल। ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, इहे सदर अहवाल गुजरी वया थन सवे साल, तब जियरा आहिन जहान में। मुअज़्ज़ज़ सामीन किराम, मुझे सुहणे रब करीम जा अणगणिया अणखुट एहसान, जह मुझे मिठड़े करीम रब तव्हां सां गुनाहगारन के जिंदगी में अज कुछ अहड़ा लम्हात नसीब फरमाया हन। पखे के बंद कयो जेके सुहणे करीम रब जे राज़ी करण जे लाए ऐं मिठड़े महबूब सरकारे दो आलम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे राज़ी करण जे लाए गॾु थिया आहियूं। उन पाक ज़ात जे दरबार में सवाल भी इहो ही आ त मुझा सुहणा मिठड़ा करीम रब पंहिंजे मिठड़े महबूब सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे सदके में असां गुनाहगारन जे हीणे हाल जे मथां रहम फरमाइजा। प्यारा दोस्तो, ईद उल अज़हा खैर सां अल्लाह ताला तव्हां सां सभिनी के ईमान वारन के नसीब फरमाई। नमाज पढ़ी सी, कल खां वठी कुर्बानी जो सिलसिलो जारी आ, जेको अज भी हलियो इंशाअल्लाह ताला सुभाणे ताईं भी हलंदो। निज़ाम खुदावंदी आ। मुझा मिठड़ा दोस्त, कदें असां के अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात या तौफीक अता फरमाए त असां इन हकीकी कुर्बानी जे मुतालिक गहराई सां सोचूं त अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जो केॾो न सुहिणो ऐं सुठो मख़फ़ी निज़ाम रखियल आहे, जंहिंखे अॼु ॾींहं ताईं असां समझण जी या त कोशिश ई न कई आहे या समझी न सघिया आहियूं। बेशक हज़ारनि जे तादाद में माण्हू कुर्बानी कंदा आहिनि, हज़ारनि जे तादाद में, लेकिन अल्लाह ताला जे ज़ात वटि ॾाढा उहे थोरा बाना हूंदा आहिनि जिनजी कुर्बानी पंहिंजे असली मक़सद के हासिल करण में कामयाब थी वेंदी आहे। ईअं छो न चवां, हिक दफ़े हिक अल्लाह जे नेक सालिह बाने काबतुल्लाह जे हरम में वेही करे हज जा फराइज़ पूरा थिया, रब्बुल आलमीन जे दरबार में सवाल कई तो मुझा सुहणा करीम रब अणगणिया अणखुट माण्हू तो रब्बुल आलमीन जे दरबार में हाज़िरी ॾिनऊं। हज जा जेके फराइज़ हुया उहे भी अदा कयूं। मुझा सुहणा रब करीम केतरन माण्हुनि जो हज तुझे बारगाह रब्बुल इज्जत में क़बूल पियो।
दोस्तों गौर और फिक्र जी जरूरत आहे। जेकॾहिं अॼु बि असां उन गफ़लत जे निंड मां न जागी सघियासीं त मुंहिंजा दोस्त वक़्तु जेको आहे उहो पंहिंजे टाइम सां हलंदो रहंदो, कंहिंजो इंतज़ारु कोन कंदो, ऐं उहा अज़ल जी घड़ी बि कंहिंजो इंतज़ारु कोन कंदी। ईअं न थिए त मथां अचे पहुचे ऐं असां हसरत भरिया नेण खणी रुगी निहारींदा रहिजी वञूं। उन अल्लाह जे नेक बाने खे मुंहिंजा दोस्त अल्लाह ताला पंहिंजे कुदरत सां ॼाणायो त ऐं मुंहिंजा महबूब बानड़ा, मां अल्लाह ताला जे दरबार में बेशक तुंहिंजे निगाह जे मुताबिक़ अणखुट माण्हू फरीज़ हज अदा करण जे लाइ आया आहिनि, पर मां अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात उन्हनि सभिनी खां पहिरीं कंहिं अहिड़े शख्स जो हज क़बूल कयो आहे जंहिं काबे जो तवाफ़ बि न कयो आहे त सफ़ा मरवा जी सही बि न कई। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, तवील इन मौज़ूअ ते न वेंदुसि, लेकिन मुख़्तसिर ॿुधाइण जो मक़सद आहे त काबतुल्लाह जे हरम खां वधीक दुनिया जी बि कहिड़ी पाकीज़ा जगह थी सघे थी अदा। काबतुल्लाह जे ज़ियारत खां वधीक बि दुनिया जी कहिड़ी ज़ियारत थी सघे थी अदा। लेकिन अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन जगह ते बि जेका कसवटी पंहिंजे कुदरत जी रखी, परख रखी, उहा हिन ज़ाहिरी जिस्म जी न रखी पर हक़ीक़ी दिल जी रखी। जिया के सोने शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह फरमायो त के वेझड़ा भी दूर के दूर भी औडा सुपरी, के चढ़न न चित ते के विसरन न मूर, जिया मैं कुंडी पूर तिय मूसी बाणा सुपरी। प्यारा दोस्तों अजीजो, तो जेकॾहिं काबतुल्लाह जे हरम में वेहण जे बावजूद कुछ माण्हू हज जे सआदत खां महरूम रही सघनि था, तेने में कोई मुग़ालतो बाक़ी नथो बचे त हिते तव्हां असां वटि वेही करे भी खोड़ सारा माण्हू कुर्बानी करण जे बावजूद उन जे हक़ीक़त खां महरूम रहिजी वेंदा आहिनि। उन जो सबब छा हूंदो आहे त उन हक़ीक़त खे अॼु ॾींहं ते असां समझी ऐं सुञाणे न सघिया आहियूं। बस रसमन ज़ुल्हज जो महीनो करीब थींदो आहे, दिल में ख़्याल ईंदो आहे असांखे उज़हा करणी आहे, पोइ हिक ॿिए जे रीस ते त सुमरा बिरादरीअ जेकॾहिं सुठा 4 बकर वरिता आहिनि त मेमुण बिरादरी पोइ ते छो ते 6 बकर असांखे बि वठणा आहिनि। जेकॾहिं अदे वली दाद सुठी फंडर वरती आहे त अदो करीम दाद पोइ ते छो रहे। ओ मुंहिंजा दोस्त अजीज, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात खे तव्हां असांजे गोश्तनि सां का बि परवाह नाहे। अल्लाह ताला जी जेका निगाह है उहा तव्हां असांजे नियतुनि ऐं इरादनि जे मथां आहे। बेशक असां पंहिंजे दिल में हिक ॿिए जे मथां सबक़त हासिल करण जी कोशिश कंदा आहियूं दुनियादारीअ जे लिहाज़ खां, छो त असांजूं निगाहूं दुनिया में खुतलूं आहिनि, इन करे असां दुनिया जे वहवा जा मोहताज थी विया आहियूं, दुनिया जे शाबस जा मोहताज थी विया आहियूं। लेकिन जेके अल्लाह जा नेक सालिह बाना हूंदा आहिनि उन्हनि जी निगाह दुनिया जे मथां न हूंदी आहे, लेकिन उन्हनि जी निगाह पंहिंजे करीम रब जे रज़ा जे मथां हूंदी आहे। तो मुझा प्यारा दोस्तों, कुर्बानी जड़ो अजीम फरीज़ो भी असां रस्मुन जे वर करे छडियो, कुर्बानी जड़ो अजीम मकसद भी असां बेमकसद करे छडियो। सबब छा रहियो? सबब इहो रहियो जियां हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह तआला अलैह फरमाइन, केरता फरमाइन हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह उहे अल्लाह जा कामिल वली जन जा सगा मामा आहिनि
हज़रत सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि जेके सगा संदन जा मामा भी आहिन त संदन जा मुर्शिद भी आहिन। एक दफ़े कहीं मुरीद हज़रत सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि खां अर्ज़ कयो त या हज़रत तव्हां जे नज़दीक अहिड़ो को मुरीद थी सके थो जेको मक़ाम ऐं मर्तबे जे लिहाज़ खां पंहिंजे मुर्शिद खां भी बुलंदीअ ते पहुतल हुजे? त हज़रत सर्री सक़ती रहमतुल्लाह तआला अलैहि मुरकदे फरमाइन था त असां जे नज़दीक जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि वेठो आहे जेको असां खां भी मक़ाम में मथे। हालांकि इहा संदन जी बाझ हुई, इहा संदन जी निगाह हुई, इहा संदन जी नजरे करम हुई, हकीकत ये न हुई। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि भी उन महफिल में मौजूद हुआ जै वक्त में संदन जे मुर्शिद सुने हज़रत सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि इहो इरशादात फरमाया, पाण पंहिंजे कन्नन सां ॿुधनि था, लेकिन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अल्लाह वारनि जे कलाम जे हिक हिक हर्फ जे पुठियां हिकिड़ो अज़ीम पर्दो ऐं माम रखियल हूंदी आहे। पाण इए फरमाए फौरन जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि के फरमाइन था, बच्चा दीन जी तबलीग शुरू कर। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि अदब जा हथ बधी अर्ज़ तो करे त मुंहिंजा सोना साईं जन जे हूंदे मूं में हिम्मत नाहे त मां दीन जी तबलीग कयां। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि जे उस्ताद फरमायो, ऐ जुनैद दीन जी तबलीग कर। हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि अर्ज़ कयो त मुंहिंजा उस्ताद साईं मुंहिंजे मुर्शिदनि जे हूंदे मूं में हिम्मत नाहे, लेकिन उहा घड़ी अचे पहुती जॾहिं मदीने जे शहनशाह भी जुनैद बगदादी खे दीदार करायो। रात जो टाइम आहे, जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि खे मुंहिंजा मदीने जा शहनशाह दीदार करे फरमाइन था, जुनैद जी मुंहिंजा साईं, जुनैद देर न कर, दीन जे तबलीग जो कम शुरू कर। चेतो लब्बैक या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चई बस तो करे दीदार खत्म थियो, अखियूं खुली वयूं, फौरन दिल में ख्याल आयो त वाकई मुंहिंजे मुर्शिद सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि सच फरमायो आहे त वाकई मां मक़ाम में पंहिंजे मुर्शिद खां भी बुलंदीअ ते पहुची वियो आहियां। दिल में ख्याल आयो आहे, होॾां अल्लाह जे कामिल वली सोने सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि फज्र जे नमाज खां पहिरीं पंहिंजे हिकिड़े मुरीद ख़ास खे उथारीनि था, बच्चा वञी फौरन जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि जे पुठियां नमाज फज्र अदा कर। जीअं ई नमाज फज्र पढ़ाए बस कन त असांजो न्यापो वञी खेनि पहुचाए। त सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि न्यापो ॾिनो आहे त ऐ जुनैद असां तोखे अर्ज़ कयो त दीन जी तबलीग शुरू कर, इनकार कयई, तव्हांजे उस्ताद तव्हांखे अर्ज़ कयो, इनकार कयई, लेकिन अॼु त मदीने जे शहनशाह फरमायो अथई छा हाणे भी इनकार कंदे? गौर कयो ईमान वारो, जै वक्त में जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि नमाज पढ़ाए बस्ता कन, दिल में इहो ख्याल बीठो आहे त अल्लाह ताला असांखे पंहिंजे मुर्शिद खां भी मथां कदम नसीब फरमायो आहे। संदन जे मुर्शिद जो जीअं इहो पैगाम पहुचे थो त संदन जे दिल जो जेको हो ख्याल हो खत्म थी वियो। फौरन अस्तगफार पढ़ी करे हज़रत सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि जे दरबार में थी चवनि था, या हज़रत ज़ियारत त मूंखे नसीब थी, तव्हांखे कंहिं ॿुधायो? गौर करे ईमान वारा, अल्लाह जे कामिलन जे उन कमाल के न समझण वारा गौर कर। हज़रत सर्री सक़ती रहमतुल्लाह अलैहि फरमायो, ऐ जुनैद असां के अल्लाह ताला पंहिंजो दीदार कराए ऐं ॿुधायो त अॼु मुंहिंजो महबूब जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैहि खे हुकुम फरमाईंदो। ए मियां अल्लाह ताला जा नेक सालिह बानड़ो, दुनिया जे हिर्स हे फ़कीर तकरीर को न कंदो आहे, हे फ़कीर फ़कीरानो पैगाम पहुचाइण जे लाइ ईंदो आहे। ऐं दुनिया वारो
ऐ दुनिया सां मोहब्बत करण वारो, जॾहिं त ख़ैर जो कम भी कयो था त पोइ इन नफ्स के छॾे ॾियो। मां ॻाल्हि पे के हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह जी, हज़रत जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह फरमायो त हीअ जेका दुनिया है इहा दुनिया इस्पताल आहे। छा फरमायूं अदा? अलाह वारनि जा कौल ॿुधो ता त ख़बर पवे त असां पंहिंजे पाण खे अलाह वारनि जो ग़ुलाम त सॾायूं था, लेकिन असां वञी कहिड़े तरफ़ रहिया आहियूं? अल्लाह वारनि जो तरीक़ो छा आहे? अल्लाह वारनि जो फरमान छा आहे? ऐं असां कहिड़ी मंज़िल इख्तियार कई आहे? जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था त हीअ दुनिया इस्पताल आहे ऐं हिन दुनिया में सभु मरीज़ आहिनि। हे दुनिया चरियनि जी इस्पताल आहे, सियाणनि जी बि न। फरमाइनि था त हीअ दुनिया चरियनि जी इस्पताल आहे ऐं इन इस्पताल जे अंदरि सभई मरीज़ वेठा आहिनि। पोइ चरियनि जे इस्पताल में जेको मरीज़ ईंदो आहे उनखे या त हथ कड़ी हथनि में लॻल हूंदी आहे ऐं पेरनि में ज़ंजीरूं लॻल हूंदियूं आहिनि। जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था ऐ दुनिया वारा, हिन दुनिया जे अंदरि तोखे भी हथनि में जेके हथ कड़ियूं मां ॾसियूं आहिनि, जुनैद बगदादी रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था इन्हनि हथनि मां हथ कड़नि मां मुराद आहे त इंसान जे मथां नफ्स जी ख्वाहिश, नफ्स जा इरादा, नफ्स जा ख्यालात एतिरा त मज़बूत थी चुका आहिनि जे इस्पताल में चरिये खे हथनि में हथ कड़ियूं लॻल हूंदियूं आहिनि। पाण फरमाइनि था जेके पेरनि में ज़ंजीरूं आहिनि उन जो मिसाल वरी ईअं आहे त असांखे असांजो नफ्स नेकीअ जे कम जे तरफ़ रूहानी तौर ते वञण खां ईअं रोके रहियो आहे जीअं उन चरिये खे पेरनि में ज़ंजीरूं हणी रोकियो वियो आहे त न हथनि सां कुझु करे सघी न पेरनि सां कुझु करे सघी। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, गौर कर, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात हथ भी सभिनी के हिक जहिड़ा ॾिना आहिनि, छो त हथनि जी पकड़ सभु कंहिंजी साॻी आहे। अल्लाह ताला पेर भी तक़रीबन सभिनी के हिक जहिड़ा ॾिना आहिनि, छो त पेरनि जो हलण जो कमु आहे। लेकिन कॾहिं गौर कयो अथई त अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जॾहिं दिलि जो मामिलो आयो त ख़ुदा दिलियूं सभिनी के हिक जहिड़ियूं न ॾिनियूं। छा राज़ आहे? इंसान भी साॻियो आहे, जिस्म जो हिस्सो भी साॻियो आहे मुंहिंजा दोस्त, मगर दिलियूं अल्लाह सभिनी के हिक जहिड़ियूं न ॾिनियूं। कंहिंजे दिलि खे पंहिंजे रज़ा जो मक़ाम बनाए छॾी, कंहिंजे दिलि खे अल्लाह ताला पंहिंजो घर बनाए छॾियो ऐं कंहिंजे दिलि खे दुनिया जे लाइ अल्लाह ताला वक़ुफ़ करे छॾियो। ऐं ख़ुदा जा बानराओ, पंहिंजो एहसास कयो ऐं पंहिंजे अमलनि जे तरफ़ मुतवज्जिह थियो ऐं पंहिंजे पाण जे तरफ़ मुतवज्जिह थी ॾिसो कहिड़ी तरफ़ वञी रहिया आहियूं। ज़ाहिर में त असां उज़हा कई आहे, छा असां वाक़ई उज़हा जा हक़ भी अदा कया? अगर न, अगर ईअं न कयो आहे पोइ त असां उन नंढड़े ॿार खां भी बदतर आहियूं जंहिंजे सम्झ में कुझु भी न हूंदो आहे। छो वो नंढड़ो ॿार जेके दुनिया जे नफ़े ऐं नुक़सान जी भी ख़बर न हूंदी आहे, उन जे बावजूद मुंहिंजा दोस्त वो नंढड़ो ॿार जॾहिं को रांदी को ठाहींदो आहे उहो भी बिना मक़सद जे कोन ठाहींदो आहे। उन मासूम ॿार जे ठाहियल रांदीके जो भी हिकिड़ो मक़सद हूंदो आहे, हो पंहिंजे दिलि खे बहलाइण चाहींदो आहे। यानी उहो नंढड़ो ॿार भी बिना मक़सद जे मिटीअ जो रांदीको कोन थो ठाहे। अफ़सोस आहे असां आक़िल बालिग़ दुनिया जा समझदार माण्हू हेॾो वॾो अमल कयूं था, लेकिन असांजो कोई मक़सद कोन्हे। असां पंहिंजे पाण खां सवाल कयूं, जेकॾहिं उज़हाद करण जो मक़सद अल्लाह जी रज़ा ऐं सुहिणे महबूब मदीने जे शहनशाह सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जी रज़ा हुई त छा आया असां ईअं कयो? छा दुनिया जे रज़ा खे असां मतलूब न रखियो? छा दुनिया जे रज़ा खे असां पंहिंजे तवज्जो जो मरकज़ न बनायो? अगर ईअं नाहे त मियां तोखे लख लख मुबारक हुअनि, अल्लाह ताला तोखे सुहिणी उज़हा नसीब कई आहे। अगर ईअं न थियो आहे त अञा दरवाज़ा बंदि न थिया आहिनि, इस्तग़फ़ार पढ़, अल्लाह जे उन कामिलनि जो वास्तो रब जे दरबार में ॾेई चओ, मुंहिंजा मौला मुंहिंजूं कमियूं कोताहियूं मुआफ़ फरमाए, मुंहिंजे ख़ैर खे पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल फरमाए। उज़हा त कुझा
असां पंहिंजे निमाज़ुनि जे तरफ़ ऐं नौजवानो ऐं ज़्यादा निमाज़ूं पढ़ण वारो या न पढ़ण वारो गौर कयो, आजिज़ जी ॻाल्हि सम्झण जी कोशिश कयो, पंहिंजे ज़िंदगीअ जो असली मक़सद हासिल करण जी कोशिश कयो। निमाज़ त पढ़ंदा आहियूं, लेकिन छा असां कॾहिं इहो सोचियो आहे त हिकिड़े मवालीअ जी आदत थी वेंदी आहे बीड़ी छिकण, किथे ईअं त कोन रहियो आहे त निमाज़ असांजी हिकिड़ी आदत थी वई आहे, जेको अज़ान आयो आदत जे मुताबिक़ वियासीं, मवालीअ खे बीड़ीअ मां को नशो त कोन थींदो हूंदो, हुनजी आदत थी वई आहे, जेसिताईं आदत पूरी नथो करे हुनखे मज़ो नथो अचे। किथे ईअं त नाहे त असां पंहिंजे निमाज़ुनि खे बि हिकिड़े मवालीअ वांगुरु हिकिड़ी आदत बनाए छॾियो आहे, अदा निमाज़ जो टाइम थियो आहे वञी निमाज़ पढ़ी, किथे ईअं त नाहे? अगर ईअं नाहे त तव्हां असांखे मुबारक हुजे, अगर ईअं आहे त पोइ असांखे सोचणु घुर्जे त छा जॾहिं असां निमाज़ जे लाइ मुसल्ले ते बीहंदा आहियूं त छा बिना मक़सद जे बीहंदा आहियूं? निमाज़ पढ़ण वक़्तु असांजो मक़सद छा हूंदो आहे? दोस्तो, तव्हां असां जेके ॾुख ॾिसी रहिया आहियूं, तव्हां असांजे जेके घरनि में परेशानियूं आहिनि, तव्हां असां जेके घणी दुनिया दौलत हुअण जे बावजूदि सुकून जा मुतलाशी आहियूं, थोरो जेकॾहिं दिलो घर में भॼी थो पवे त फौरन ज़हन थो वञे त मूंखे कंहिं पाड़े वारे तावीज़ विधा आहिनि, थोरो कंहिंखे घर में मथे में सूर पइजी वियो, सॼे घर में परेशानी थी वई, असांखे कंहिं तावीज़ विधा आहिनि, असांखे कंहिं कारो इल्मु कयो आहे। ए मियां ग़रीब इहे ॻाल्हियूं घटि सोचींदो आहे, पैसे वारो घणियूं ॻाल्हियूं सोचींदो आहे। सबबु कहिड़ो आहे? सबबु इहो आहे जो असां पंहिंजे असली मक़सद खां हटी विया आहियूं, इन करे अल्लाह ताला परेशानियूं असांजे ॻिचीअ में फिट करे छॾियूं। छा कॾहिं असां जंहिं वक़्त में मुसल्ले ते निमाज़ जे लाइ बीहंदा आहियूं, लतीफ़ सरकार फ़ैसिलो ॾेई छॾियो आहे, पाण फरमाइनि था वञी छो वणकार हित न ॻोल्ही हो तखे, लिखो कीन लतीफ़ चवे ॿारो चो बेपार, थी सती ॿध संदरो पिरत पुनर सां पार, तंहिंखां पोइ निहार त तो मई देरो दोस्त। ख़ुदा जा बाना सिर्फ़ ॿियनि सभिनी अमलनि खे छॾे करे पंहिंजे निमाज़ जे तरफ़ मुतवजी थी करे ॿुधा त जॾहिं तूं मुसल्ले ते बीहंदो आहीं त तुंहिंजो इरादो छा अल्लाह जो दीदार हूंदो आहे? ऐं नमाज़ी ऐं हाजी ऐं गाज़ी, हे फ़क़ीर तोखां सवाल पियो करे, तूं पंहिंजे अंदर खां सवाल कर त जंहिं वक़्त में मुसल्ले ते निमाज़ जे लाइ बीहंदा आहियूं, छा मुंहिंजे मदीने जे साईं न फरमायो अस्सलात मेराजुल मोमिनीन? मदीने जे शहनशाह न फरमायो आहे? छा मुंहिंजे मदीने वारे शहनशाह जे कौल में छा को शक जी गुंजाइश आहे? छा दा आहे शक जी गुंजाइश? का हरगिज़ न आहे न। छा तव्हां सां जंहिं वक़्त में मुसल्ले ते बीही करे अल्लाह अकबर चवंदा आहियूं, उन खां बाद में छा असांजी इहा कैफ़ियत हूंदी आहे त असां पंहिंजे रब जे दरबार में हाज़िर आहियूं? ऐं मुस्लमान गौर त कर, गौर त कर मुस्लमान, कहिड़े तरफ़ वञी रहिया आहियूं तव्हां सां? निमाज़ जो फर्ज़ उन जे हक़ीक़त खां ई बेख़बर कंदो छाहीं? क़ुरान करीम जो हाफ़िज़ छा कंदो आहीं? वॾो कारोबार कंदो आहियां, मौलवी आहियां, कारी आहियां, खलीफ़ो आहियां, फलाणो आहियां, पीर साहब आहियां। ऐं ख़ुदा जा बाना पंहिंजे पाण खां अॼु सवाल कर, वरन उन ॾिहाड़े खां टिज जॾहिं मुंहिंजो रब हुकुम करे त ही उहो शख़्स आहे जेको दरबार मुर्जे में बीहंदो हो, लेकिन पंहिंजी दिलि कुतनि ऐं गधनि में छॾे। उन ॾींहं खां टिज, ख़ुदा बेनियाज़, ख़ुदा जी पकड़ ॾाढी सख़्त आहे। उन पकड़ खां डिजी करे पंहिंजे दिल जी हाज़िरी अल्लाह जे दरबार में पहुचा। जेके निमाज़ूं गुज़री वयूं आहिनि तुंहिंजूं दुनिया जे ख़यालात में, उन्हनि जे मथां अस्तग़फ़ार पढ़, तौबह ताइब थी। जंहिं वक़्त में मुसल्ले ते बीही ख़ुदा जो कसम खणी तो फ़क़ीर तोखे चवे त मियां हिकिड़ा 8 ॾींहं तूं ईअं 8 ॾींहं त परे जी ॻाल्हि आहे, पर हिकिड़ी निमाज़ ईअं पढ़ी त ॾिस। ओ चरिया सॼी ज़िंदगी तो पन जे काननि खे छिले ऐं उनखे चूपण जो ठीको त कोन खयो आहे, कॾहिं कमद जी गुरी खाई त ॾिस, उनजो सुकून वठी त ॾिस
त तोखे ख़बर पवे त पन जे काने में ऐं कमद जे काने में केतिरो फ़र्क़ु आहे। निमाज़ में बीही करे अल्लाहु अकबर चवण खां पहिरीं अल्लाहुम्मा इन्न सलाती व नुसुकी व महयाय व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन पढ़ी त ॾिस। नथो अचे पढ़ण, इएं चई त ॾिस मुंहिंजा रब करीम मुंहिंजी निमाज़ तुंहिंजे लाइ, मुंहिंजो जीअण तो रब्बुल आलमीन जे लाइ, मुंहिंजी हयाती मुंहिंजो मौत मुंहिंजा रब करीम तुंहिंजे ज़ात जे लाइ। अल्लाहु अकबर चवण खां पहिरीं इहा नियत करे बि त मुंहिंजा मौला मां तुंहिंजे दीदार जे लाइ थो बीहां। कहिड़ो आशिक़ आहीं मुस्लमान, अजीब क़िस्म जो आशिक़ आहीं। चवीं थो त महबूब जे दीदार लाइ बीहां, महबूब जंहिं तरफ़ अचे थो पियो पुठी उन पासे कयो, मुंहुं कंहिं ॿिए तरफ़ कयो बीठो आहे। कॾहिं ईअं बि महबूब मिलियो आहे? ॻाल्हायो अदा, छो चुप थी विया आहियो? छा दुनिया खां बेख़बर आहियो? मियां महबूब ईअं न मिलंदो आहे जीअं तो असां पंहिंजे महबूब खे ॻोल्हणु शुरू कयो आहे। महबूब ईअं मिलंदो आहे जीअं अल्लाह ॿारनि ॻोल्हियो आहे। महबूब ईअं मिलंदो आहे जीअं मुंहिंजे सोणे अलीजुल मुर्तज़ा हैदरे करार करमुल्लाह वजहुल करीम जो ही कौल ॿुधी छॾ। हिकु दफ़े सनन ख़िदमत में केरु ख़ादिम हाज़िर थियो, चई मुंहिंजा महबूब सुहिणा अलीजुल मुर्तज़ा शेर ख़ुदा करमुल्लाह वजहुल करीम, मुंहिंजा महबूब जॾहिं निमाज़ पढ़ंदा आहियो तव्हांजी कैफ़ियत छा हूंदी आहे? सोणे अलीजुल मुर्तज़ा फरमायो अल्लाह जे इज़्ज़त ऐं जलाल जो कसम आहे, अली जंहिं वक़्त में मुसल्ले ते बीही करे अल्लाहु अकबर चवंदो हां त मां अखियुनि सां पंहिंजे रब जे जलवनि जा दीदार कयां। संदन जे ख़ादिम इहा ॻाल्हि पंहिंजे दिलि में समाए छॾी। मैदान जंग जी वियो, मुंहिंजे सोणे अलीजुल मुर्तज़ा करमुल्लाह वजहुल करीम खे हिकु पलीत तीर हयो जेको संदन जे जिस्म मुबारक जे टंग जे कंहिं हिसे में रान में पेवस्त थी वियो, खून वहण लॻो। निमाज़ जो टाइम क़रीब हुजे, संदन जो ग़ुलाम क़रीब अचे थो, उन तीर खे कढण जी कोशिश थो करे। शेर ख़ुदा इंसान आहिनि, इंसानी फितरत मुताबिक़ दाह करे फरमाईनि था त बच्चा सब्र कर, तकलीफ़ थी थिए। संदन जो ख़ादिम पोइ ते हटी वियो, शेर ख़ुदा बीठा आहिनि, अज़ान अची वई, निमाज़ जो टाइम थियो, निमाज़ जो टाइम थियो। अलीजुल मुर्तज़ा उन तीर जे तरफ़ मुतवज्जिह न थिया, मुसल्ले ते बीही करे अल्लाहु अकबर चई बीठा। संदन जे ग़ुलाम खे ख़बर हुई त शेर ख़ुदा फरमायो हो अल्लाहु अकबर खां चवण खां बाद में मां अली पंहिंजे रब जे रहमत जे जलवनि जा दीदार कंदो हां। सुकून सां हो तीर बि कढी छॾे, संदन खे कपिड़ो बि वधी छॾे, मुंहिंजे सोणे हैदरे करार पंहिंजी टंग बि कान चुड़ी। ऐं ख़ुदा जा बाना अल्लाह जी आॾो गौर कर। सॼी ज़िंदगी तक़रीरूं ॿुधई, सॼी ज़िंदगी मुफ़्तिन जा वॾनि वॾनि जय्यद आलमनि जा ख़िताब ॿुधे, तो में तब्दीली कहिड़ी आई? सूबेदार अचे उन जा ॾो ठही बीही, सर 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 हद जो एमपीए जो पहिरीं पंहिंजे पाण खे ठाहियूं, दरसीअ में ॾिसूं त किथे असांजो मुंहुं ख़राब त कोन्हे, कपिड़ा मुंहिंजा ख़राब त कोन्हनि। ऐं ख़ुदा जा बानड़ा तोखे थी छा वियो आहे? उन्हनि जे आॾो पंहिंजे पाण खे सींगारे थो बीही, उन्हनि जे आॾो पंहिंजे पाण खे संवारे थो बीही, जंहिंजे हथ में कुझु बि न आहे, न तुंहिंजी इज्जत, न तुंहिंजी ज़िल्लत, न तुंहिंजो मौत, न तुंहिंजी हयाती, हो त ख़ुदि पैदा करनि, कुझु बि उन्हनि जे हथ में कोन्हे। उन्हनि खे ख़ुशि रखण जे लाइ पंहिंजे पाण खे सींगारी थो। अलैहिस्सलाहु बिअहकमिल हाकिमीन, बादशाहनि जे बादशाह जे दरबार में तो बि लापरवाह थी तो बि। अफ़सोस आहे, शुक्र कर जो मदीने वारे घोट जो उम्मती आहीं, शुक्र कर जो मदीने वारे साईं ते कलमो पढ़ियो अथई, न त ख़ुदा जे जलाल जी ख़बर पइजी वञे त ख़ुदा केतिरो जलाल आहे। पाण ते रहम कर मुसलमान, मुसलमान पाण ते रहम कर। निमाज़ ते जॾहिं बीही बेमक़सद न अच, निमाज़ जे लाइ घरों निकिरी बेमक़सद थी न निकिर, वुज़ू करी बेमक़सद थी वुज़ू न कर, बामक़सद थी वुज़ू कर। जंहिं वक़्त में मुसल्ले ते बीही त अखियूं पटियल हुजनि या अखियूं ॿुॾल ॿूटियल हुजनि, तसव्वुर इहो कर त मां सुहिणे रब्बुल आलमीन जे हुज़ूर में हाज़िर आहियां,
जियो मुझे मदीने जे शहनशाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो फरमान आ ऐ ईमान वारा जॾहिं निमाज़ पढ़ी त इहो तसव्वुर कर त मां पंहिंजे रब जो दीदार करे रहियो आहियां पर जेकॾहिं गुनाहनि जे कसरत जे करे इहो तसव्वुर तोखां नथो बीहे त घटि में घटि इहो त तसव्वुर कर त मुंहिंजो ख़ुदा मूंखे ॾिसी रहियो आहे ऐं तव्हां असांजो इहो हाल आहे न की पहिरियों तसव्वुर ईंदो आहे न की पोयों तसव्वुर ईंदो आहे आहियूं निमाज़ छा हाल आहे असांजो अदा ऐं तव्हां खां नंढड़ो इहो सवाल पुछां त क़ुरान करीम जे अंदरि जेका आयत करीम आहे त इन सफ़ा वल मरवत मिन शआइरिल्लाह सफ़ा ऐं मरवा मां अल्लाह जी निशानी छाजे करे जबल मक्के जा ॿिया कोन्हनि छा मक्के जा जबल त ॿिया बि घणा आहिनि लेकिन उन सफ़ा ऐं मरवा खे अल्लाह ताला पंहिंजी निशानी छो बनायो छा इस्माइल अलैहिस्सलाम जे करे जी न इस्माइल अल्लाह जो नबी आहे आबे ज़मज़म के त अल्लाह ताला उन जे करे इनायत फरमाई लेकिन सफ़ा ऐं मरवा के अल्लाह ताला हिक मां जे निस्बत जे करे मक़ाम अता फरमायो सफ़ा ऐं मरवा बीबी हाजरा अल्लाह जो नबी त कोन हुई अदा अल्लाह जो नबी हुई छा बीबी हाजरा सफ़ा ऐं मरवा जे दरमियान में जेके डुकूं पातियूं छा अल्लाह जे इबादत जे लाइ पातियूं न मुंहिंजा दोस्त अज़ीज़ सिर्फ पंहिंजे बचड़े के बचाइण जे लाइ हुन उहे डुकूं पातियूं त मुंहिंजे जिस्म जो पाणी सुकी वियो आहे के पाणी जा चंद कतरा मिलनि मां पंहिंजे जिस्म में दाख़िल कयां त मुंहिंजे छातीअ में खीर अचे त मुंहिंजो बचड़ो पीए ऐं मुंहिंजे बचड़े जी ज़िंदगी बची पवे हिक अमड़ पंहिंजे बचड़े खे बचाइण जे लाइ उन सफ़ा ऐं मरवा ते डुकूं भरे रही आहे त मुंहिंजो बचड़ो बचे लेकिन उनखे इहा ख़बर त कोन्हे हे मुंहिंजो बचड़ो कहिड़े मक़ाम वारो आहे लेकिन अल्लाह ताला जे ज़ात बा बरकात उन अमड़ जे निस्बत के कुरान करीम जो हिस्सो बनाए छॾियो अल्लाह ताला जी ज़ात बा बरकात दिलनि जो मालिक ऐं मुंहिंजा मिठड़ा भा निस्बत जेका है उहा मज़बूत रख उहा निस्बत कहिड़ी आहे सच आहे ॾाढो ॾुखियो सच चवण सो भी हेड़े दौर में छो त असांजी ज़हनी थ्योरी हाणे इते वञी पहुती आहे जलसे कराइण वारो जलसे खां पोइ माण्हुनि खां पुछंदो त दादा ॾियो ख़बर मुंहिंजो जलसो कीअं हो अल्लाह अल्लाह उज़हा करण वारो माण्हुनि खां पुछंदो ॾियो ख़बर मुंहिंजो बकर कीअं हो ख़ैरात करण वारो ख़ैरात करे वरी माण्हुनि खां पुछंदो त ॾियो ख़बर था भला मुंहिंजे ख़ैरात जो मज़ो आयो ओ चरिया जेकॾहिं तोखे सभु कुझु दुनिया जे ख़ातिरी करणो त पोइ अल्लाह जो नालो तूं छो थो ॾींदे में विच में दुनिया खे ई राज़ी करे छॾ ऐं जलसे कराइण वारा जेकॾहिं माण्हू तोखे चवंदो तुंहिंजो जलसो भलो न थियो माना न थियो जेकर माण्हू जो वाह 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 साईं जलसो तुंहिंजो अहिड़ो थियो जो ॻाल्हि छॾे ॾे वाह वाह बकर साईं तुंहिंजो अहिड़ो जो फुलनि जे शहर में कहिड़ो बकर ई कोन्हो ख़ैरात साईं तो अहिड़ी कई जो टीन भञी छॾे माना तूं ॾाढो ख़ुशि थिए ऐं ख़ुदा जा बाना पोइ तूं ॿुधाए त तो पंहिंजे अल्लाह मां कहिड़ी उमेद रखी तो दुनिया ख़ातिर तो करे छॾियो सभु कुझु दुनिया खे राज़ी करे छॾी छा ॾींदी दुनिया तोखे दुनिया खे राज़ी न कर जेके अल्लाह जा सालिह बाना हूंदा आहिनि बायज़ीद बुस्तामी रहमतुल्लाहि तआला अलैहि फरमाइनि था त अल्लाह जा जेके सालिह बाना हूंदा आहिनि उन्हनि खे जन्नत सां काई दिलचस्पी न हूंदी आहे अल्लाह जे नेक बाननि खे जन्नत सां काई दिलचस्पी न हूंदी आहे छाजे करे जो हू पंहिंजे मोहब्बत में मजनू लॻा पिया हूंदा आहिनि पंहिंजे मोहब्बत में मस्त लॻा पिया हूंदा आहिनि सबब कहिड़ो आहे जन्नत में दिलचस्पी न आहे ऐं पंहिंजे मोहब्बत में मस्त लॻा पिया आहिनि इन करे जो जन्नत में हिकिड़ी मखलूक आहे उन मखलूक सां प्यार न आहे मोहब्बत हिकु ख़ालिक सां आहे उन जो ख़ालिक सां प्यार आहे जंहिंजो ख़ालिक सां प्यार आहे मखलूक सां बेनियाज़ उनखे मखलूक जी परवाह न हूंदी आहे त मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ बुनियादी इहे ॻाल्हियूं अथई उज़हा भी कयई ख़र्च भी कयई मक़सद हासिल न कयई
बिना मक़सद जे कयई। इन जो मिसाल ईअं नमाज़ भी पढ़ी, घर कमकार भी छॾे, जमायत सां पढ़ी या तन्हाई में पढ़ी, लेकिन उन जो मिसाल ईअं थियो जे हिकिड़ो ॿार घरों त निकितो लेकिन उनखे पंहिंजे मंज़िल जी काई ख़बर न हुई। ऐं दुनिया वारा, दुनिया जे रुपए जो नुक़सान तुंहिंजी निंड हराम करे छॾींदो आहे। कुझु सोचे करे ॿुधा, तूं जेकॾहिं सुबुह जो घरों निकिरी पैसा खणी, कोई मक़सद दिलि में न हुजे ऐं ईअं वती फिरंदो कॾहिं होॾे कॾहिं होॾे, दुनिया वारा तोखे अकुलमंद चवंदा या चरियो चवंदा? दादा छा चवंदा फ़क़ीर? चरियो चवंदा। बेमक़सद इरादा ही बिना मक़सद जे घटिन में घुमी रहियो आहे। ओ चरिया जेकॾहिं बिना मक़सद जे केरु कंहिंजे घटीअ में 3 चकर लॻाए थो त दुनिया चवे थी हे वाहियात आहे, चरियो आहे जो घटिन में बिना मक़सद जे चकर लॻाए रहियो आहे। बिला आख़िर को शरीफ़ माण्हू पुछंदो त मियां तूं हेतिरा चकर पे थो लॻाई छो? चवंदो ईअं छो, हिते का बाज़ार आहे जो तूं आयो आहे? 2-3 चमाटूं हणी छॾींदो। ओ ख़ुदा जा बाना, जेकॾहिं बिना मक़सद जे को माण्हू घिटीअ में थो लॻे त दुनिया वारो हुनखे चरियो ऐं पागल था चवनि। ऐं ख़ुदा जे दरबार में निमाज़ में जॾहिं बिना मक़सद जे बीहे त उनखे ख़ुदा कुझु न चवंदो। अफ़सोस, निमाज़ में अल्लाह जी रज़ा, अल्लाह जो दीदार खणी बीह, पोइ निमाज़ जो मज़ो ॾिस। हथड़ा खणंदो वेंदे तुंहिंजो बेड़ो पार थींदो वेंदो। दुआ घुरी न घुरी, ख़ुदा तुझे दुआ का वाक़ुफ़ आहे। मुझे मदीने जे शहनशाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असां के हिर्स ॾिनो आहे, छो त मुंहिंजा महबूब हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफ़ुर रहीम। ईमान वारनि जे लाइ मुंहिंजा मदीने जा शहनशाह हरीस आहिनि। मुंहिंजा साईं फरमाईंदा, ओ मुंहिंजा उम्मती, जेकॾहिं बरकातूं नफ़िल बि ज़िंदगीअ में अहिड़ो नसीब थी वञे जंहिंमें दुनिया जो कोई तोखे ख़्याल न अचे, बसि हिकिड़ो तूं हुजी, ॿियो तुंहिंजो ख़ुदा हुजे, उन तसव्वुर सां जेकॾहिं बरकातूं बि नफ़िल नसीब थी वई त बरकातूं बि तुंहिंजे आख़िरत जे छोटकारे जे लाइ काफ़ी आहिनि। छा तव्हां सां पंहिंजे आख़िरत जो छोटकारो नथा चाहियूं? पोइ जेकॾहिं चाहियूं था त मुंहिंजा दोस्त अज़ीज़, अमल भले थोरो कयो पर अल्लाह जी रज़ा ख़ातिर कयो। भले तव्हां आधीअ जो उथी नथा उथी सघो, न उथो, 5 वक़्त निमाज़ ते इक्तफ़ा कयो, लेकिन कयो अल्लाह जी रज़ा ख़ातिर। अॼु जो अॼु पंहिंजे दिलि में अज़म कर त इंशा अल्लाह ताला हाणे जॾहिं निमाज़ जे लाइ घरों निकिरंदुसि या दुकान तां निकिरंदुसि त बेमक़सद न निकिरंदुसि, मक़सद खणी निकिरंदुसि त या अल्लाह तुंहिंजे दरबार में हाज़िरी ॾियण थो अचां। जंहिं वक़्त में तकबीर तहरीमा यानी अल्लाह अकबर चवंदुसि, उन खां पहिरीं तसव्वुर इहो करे बीहंदुसि, मुंहिंजा मौला तुंहिंजे दरबार में तुझे दीदार जो आशिक तालिब बीठो। इहो तसव्वुर करे निमाज़ में भी, पोइ तूं निमाज़ जो मज़ो ॾिस, पोइ पंहिंजे ज़हनी कैफ़ियत जो मज़ो ॾिस। पोइ जेकॾहिं घर तुंहिंजे में 20 थांव बि भॼी पवंदा, चवंदे इहो थांवनि जो कमु आहे, इंसानु मरी थो वञे, थां भॻो त कहिड़ी ॻाल्हि आहे। अल्लाह ताला वरी ॿियो ॾे, तोखे फ़िक्र न थींदो, तोखे परेशानी कोन थींदी। इहो कोन थींदे त कंहिं पाड़े वारे तावीज़ विधा आहिनि, कंहिं कारो जादू कयो आहे, कंहिं कारो इल्मु कयो आहे। ओ ख़ुदा जा बाना, अल्लाह जे मथां बि तका भरोसो रख। तुंहिंजो भरोसो इन करे टुटो आहे जो ख़ुदा जो वाइदो आहे, जॾहिं बानो मां अल्लाह जे ज़ात खां डिॼण छॾे ॾींदो आहे त पोइ मां अल्लाह दुनिया जे हिक हिक शइ खां हुनखे डिॼा ॾींदो आहियां। पर जॾहिं बानो मां अल्लाह जो ख़ौफ़ पंहिंजे दिलि में रखंदो आहे त अल्लाह फरमाए थो, ला ख़ौफ़ुन अलैहिम वला हुम यहज़नून, मां अल्लाह हुनखे बेनियाज़ करे छॾींदो आहियां दुनिया जे कंहिं बि नफ़े नुक़सान खां। ऐं ख़ुदा जा बानड़ो, छा इहा नंढड़ो अमल, नंढड़ी थ्योरी घणे फ़ाइदे वारी नाहे? ॻाल्हायो वदा, फ़ाइदे वारी कोन्हे। ख़ैर जो कम भी कयूं दुनिया ख़ातिर, अल्लाह अल्लाह ईअं न कयूं। ॿुधो आहे त हे मस्जिद शरीफ़ कुझु ॾींहंनि खां पोइ ड्रहण वारी आहे। अल्लाह अल्लाह, कंहिंजो बि ॾोह कोन्हे मुंहिंजा दोस्त। सुभान अल्लाह, इन इंतज़ार में माण्हू हूंदो आहे त एतिरो कुझु लिखारायां जो सुभाणे माण्हू चवंदो वाह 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 वाह, असगर सूमरे साईं एतिरो कुझु ॾिनो जो माशा अल्लाह। ओ मुंहिंजा दोस्त, बेशक दुनिया त वाह वाह चवंदी, पर छा तोखे ख़ुदा जो कुर्ब न खपे? याद रखी छॾ मुसलमान, याद रखी छॾ। क़ुरान करीम जी सूरह तौबा खोले ॾिस, आयतूं आऊं थो पढ़ां,
हाफिज़ कुरान मौजूद वेठा हन। तर्जुमो सुभाणे पाण खुद खोले दी सूरह तौबा जो अल्लाह ताला फरमाए तो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वल्लज़ीना यक्निज़ूना अज़-ज़हब वल फिद्दता वला युनफिक़ूनहा फी सबीलिल्लाह फबश्शिरहुम बिअज़ाबिन अलीम। ओ मुजा महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि माण्हुनि खे खोले खोले ॿुधा जेके माण्हू सोन चांदी दुनिया गॾु कंदा था वञनि, ढेर कंदा था वञनि। अॼु जे दौर में बैंक बैलेंस जो नालो ॾियूं, लख वा त 2 थे, 2 हन त 3 थे, 3 हन त 4 थे, कंहिंजे लाइ थो करी अदा औलाद ला अदा औलाद असांखे कोन्हे, पुट कोन्हनि, धीअरूं कोन्हनि, औलाद ला था कयूं, कंहिंजे लाइ था कयूं? बेशक मियां तो औलाद ला कर, लेकिन हिन हिकिड़े सुवाल जो मूंखे जवाब ॾे। तुंहिंजो अबो अमा जेके दुनिया छॾे विया आहिनि, छा तोखे तुंहिंजो औलाद प्यारो आ? तूं पंहिंजे अबे अमा खे प्यारो न हुई छा? सवाल इहो आहे उन शख्स खां जंहिंजे दिमाग़ में राति ॾींहुं हिकिड़ो उठ वेठल आहे, ही बि औलाद ला कयां, ही बि औलाद ला कयां। इहा निशानी आहे त उन शख्स जी अल्लाह जे मथां भरोसो नाहे। उन शख्स जो अल्लाह जे ज़ात में भरोसो नाहे, तॾहिं तो चवे त ही बि कयां, ही बि कयां, ही बि कयां। उन खां सवाल इहो आहे त तूं 24 कलाकनि जे अंदरि तुंहिंजो अबो या अम्मा जे करे दुनिया छॾे गुज़ारे विया आहिनि, ॿुधा उन्हनि 24 कलाकनि मां घणा कलाक तूं पंहिंजे अबे अम्मा खे ख़त्मा थो ॾियारी? फ़ैसिलो थी वेंदो। सबको पंहिंजे पंहिंजे गिरेबान में ऐं पंहिंजे गिरेबान में झाती पायां। मुंहिंजो अबो अमा बि दुनिया छॾे विया आहिनि, ऐं बि पंहिंजे गिरेबान में झाती पहिरीं आऊं पायां, पोइ तव्हां दोस्त पाए ॾिसो त 24 कलाकनि जे अंदरि घणा कलाक असां पंहिंजे औलाद खे यादि था कयूं ऐं घणा कलाक पंहिंजे अबे अमा खे ख़त्मा था ॾियूं। फ़ैसिलो थी वेंदो। जवाब अॼु मिलंदो त साईं 24 कलाक त छा, पर 12 महीने बि दुनिया जे लोक जे लज खां त भेण अमा खे ख़त्म हो ॾियारिया। बाबे खे माण्हू चवंदा त भेण अबे अमा जो कॾहिं कॾहिं त असां एॾा दुनिया में मस्तु थी वेंदा आहियूं जो इहो बि विसरी वेंदो आहे त भेण अमा खे 12 महीनो फिरी आयो आहे या बाबे खे 12 महीनो, पोइ या घर वारा ॾिसंदा या ॿियो बाबा ख़त्म, हा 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 ठीकु आहे ठीकु आहे ख़त्म। ऐं ख़ुदा जा बाना, छा तुंहिंजे लाइ तुंहिंजे अमड़ दुख न ॾिठा? छा तुंहिंजी अमड़ तोखे दुख ॾिसी प्यार में कोन पालियो हो? छा तुंहिंजे अबे तुंहिंजे लाइ इहे सोचूं कोन रखियूं हो? चरिया तोखे छा थी वियो आहे जंहिं तुंहिंजे अबे अमा तोखे ताते इन मंज़िल ते पहुचायो? अॼु तोखे उहे यादि कोन के तुंहिंजो औलाद बि तुंहिंजे लाइ इहे ई सोना गुल रखंदो। पोखियूं था बबुर ऐं घुरूं था अंब, ईअं कीअं थींदो अदा? बबुर पोखींदासीं बबुर मिलंदा, अंब पोखींदासीं अंब मिलंदा। ख़ुदा जे मथां तवक्कल रख। नंबर 1। नंबर 2, जेकॾहिं तुंहिंजो असांजो औलाद नेक ऐं सालिह आहे त छा अल्लाह से पंहिंजे नेकनि सालिहनि ॿारनि जी रिज़्क़ रोज़ी कुशादी न कंदो आहे? गौर कर, छा अल्लाह से पंहिंजे नेकनि ॿारनि जी रिज़्क़ रोज़ी कुशादी न कंदो आहे? कंदो आहे त पोइ तव्हां असांखे फ़िक्र छो हुअणु घुरिजे? नंबर 3, जेकॾहिं तव्हां असांजो औलाद नेक ऐं सालिह नाहे त पोइ उनजो तव्हां सां फ़िक्र छो कयूं? हर पासे खां तोखे जवाब मिलंदो त पोखणी थई त पोख, न त वींदई मुद चढ़ी। लतीफ़ सरकार फरमाए छॾियो, पोखणी थई त पोख, न त वींदई मुद चढ़ी। पाणी थींदई पोयारो, पोइ सुकी थींदई सोक, जिते लुणंदो सॼो लोक, मतां सिकी हिकिड़े संग जे लाइ। पंहिंजे हथनि सां पाण कर। यादि रखी छॾ मुंहिंजा दोस्त, जेकॾहिं 5 लख 20 लख 30 लख बैंक में पिया आहिनि, ख़ुदा जो कसम तुंहिंजा न आहिनि। हुज़ूर नबी करीम अलैहिस्सलाम जे दरबार में सहाबा ईंदा विया, महफ़िल लॻंदी वई, वेहंदा विया। का अहिड़ी घड़ी आई जो सहाबा जे आॾो हिकिड़े सहाबियत कयो, या रसूल अल्लाह, हिन असांजे दोस्त जा 200 ऊठ आहिनि। हुज़ूर मुर्की हुन ॾे निहारियो, उन चयो, या रसूल अल्लाह, मुंहिंजा 2 ऊठ आहिनि। हुज़ूर मुर्कियो, वरी हुन चयो, या रसूल अल्लाह, भोग थो करे, हिन जा 200 ऊठ मां पंहिंजे गुनाहगार अखियुनि सां ॾिसी आयो आहियां। हुज़ूर फरमायो, फलां ॾे ख़बर। चए थो, या रसूल अल्लाह, मुंहिंजा 2 ऊठ। सदको वञा मुंहिंजा मदीने जा शहनशाह, तुंहिंजे इल्म ग़ैब जे मथां। सदको वञा मुंहिंजा मदीने जा शहनशाह, तुंहिंजे हुन प्यार जे मथां। करोड़े अमड़नि जो प्यार हिकिड़े पासे, मुंहिंजे मुस्तफ़ा जो प्यार हिकिड़े पासे।
मुझे मदीने जे शहनशाह फरमायो तू भी सच तो ॻाल्हाई, तू भी सच तो ॻाल्हाई। तो उन हिकिड़े साहबी खे ॾुक थियो पहिरें, या रसूल अल्लाह मां पंहिंजे अखियुनि सां ॾिसियो आहियां। हुज़ूर फरमायो अदा हे पंहिंजे अखियुनि सां ॾिसियो आहे तुंहिंजा 200 ऊठ, भला तूं वज़ाहत करे ॿुधाए त तुंहिंजा 2 ऊठ कीअं? ये तो या रसूल अल्लाह मां 2 ऊठ हींअर अल्लाह जे राह में ख़ैर करे आयो हां, 198 ऊठ पोइ अलाए कंहिंजा मुंहिंजी हयाती जी मूंखे ख़बर कान्हे, मुंहिंजा उहे ई 2 ऊठ जेके मां अल्लाह जे राह में ॾेई आयो। ऐं ईमान वारा इहे जेके लख या करोड़ या बंगला इहे तुंहिंजा न आहिनि, भुलियल आहिनि। तुंहिंजो उहो आहे जेको पंहिंजे हथड़नि सां अल्लाह जे राह में ॾेई वञी, ऐं जेको ख़ुदा यादि रखी छॾ, जेको तूं पंहिंजे हथड़नि सां ॾी शुक्र करजो अल्लाह तोखां इहो ॾियारियो, न त तोखे कंहिं ॾिनो हो। अल्लाह ताला सभिनी खे अमीर करे छॾे था, ख़ुदा खां को पुछण वारो आहे छा? छा थियो अथव मुस्लमानो? कुरान जी आयत पे पढ़ियम, रब्बे करीम फरमायो वल्लज़ीन यकनिज़ून अज़्ज़हब वल्फ़िद्दत वला युनफ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह फ़बश्शिरहुम बिअज़ाबिन अलीम। ओ मुझा सुहणा महबूब मुहम्मद करीम सच सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान करे कायनात खे ॿुधाए, ऐ दुनिया वारो रात ॾींहं जेको सोन चांदी गॾु गॾु कंदा था वञो ऐं अल्लाह जे राह में ख़र्च नथा कयो। क़ुरान जा लफ़्ज़ आहिनि वला युनफ़िक़ून फ़ी सबीलिल्लाह, ऐं अल्लाह जे राह में ख़र्च नथा कनि उन्हनि शख़्सनि खे मुंहिंजा महबूब फ़बश्शिरहुम ख़ुशख़बरी ॿुधाए। क़ुरान जा लफ़्ज़ ॾिसो दोस्त, जीअं तंज़ीह अंदाज़ में केरु कंहिंखे चवंदो आहे त म्या घणई ॾींहं तो बि मगी के अॼु थोरो असांजे ॾंडनि जो बि मज़ो वठी ॾिस। ॾंडनि जो मज़ो त कोन, ॾंडनि सां त सूर थींदो आहे न दा, पर तंज़ीह अंदाज़ में चवंदो आहे ऐं वराईंदो अथसि ॾंडो मग़ज़ में, हू रड़कंदो आहे। अॼु रब बि क़ुरान में ईअं लफ़्ज़ पियो फरमाए, बिशारत माना ख़ुशख़बरी। रब त फरमाए मुंहिंजा महबूब फ़बश्शिरहुम, इन्हनि शख़्सनि खे ख़ुशख़बरी ॿुधाए, छाजी? बिअज़ाबिन अलीम, अल्लाह जे अज़ाब जा। यानी इन लफ़्ज़नि में ईअं चइजे त ख़ुदा चवे थो त उन्हनि शख़्सनि ते अज़ाब कंदे मां ख़ुदा खे कोई रहम न ईंदो जेके सोन चांदी ॾिनोनि मान बि मूं गॾु ढेर मथां ढेर कंदा वञनि, बैंक बैलेंस वधंदा वञनि। वला युनफ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह, मगर मां अल्लाह जे राह में ख़र्च नथा कयां। हाणे वरी अॻी आयत ॿुध, क़ुरान ईमान असांजो कहिड़ो थी वियो आहे। क़ुरान करीम जी निज आयत नंबर 2 उन सां लागी थी। ओ मुंहिंजा सोना करीम रब, जेके तो करीम रब जे राह में ख़र्च नथा कनि उन्हनि खे कहिड़ी ख़ुशख़बरी ॾियां तुंहिंजे अज़ाब जी। अल्लाह जे ज़ात फरमाए यौम युहमा अलैहा फी नार जहन्नम। ॿुधो अल्लाह जो क़ुरान, दुनियादार कन खोल, अखियूं खोल, दिल जूं अखियूं खोले, अल्लाह जो मिठड़ो क़ुरान ॿुध। अगर अल्लाह जे क़ुरान जे मथां यकीन अथई त इन दौलत खे पंहिंजो न सम्झ, तुंहिंजी उहा आहे जेका हथनि सां ख़र्च करे वञे। यौम युहमा अलैहा फी नार जहन्नम, अल्लाह ताला फरमाए तो मुंहिंजा महबूब इन्हनि खे ॿुधा जेकी दुनिया दौलत गॾु करे रखियव। अल्लाह ताला फरमाए तो जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो उन तव्हांजे दौलत खे मां अल्लाह फ़रिश्तनि खे हुकुम कंदुसि त इन दौलत खे गॾु करे जहन्नम जे बाहि में विझी ॻाढ़ो कयो। फतुक़वा बिहा जिबाहुहुम व जुनूबुहुम व ज़ुहूरुहुम। अल्लाह जो क़ुरान लफ्ज़ लफ्ज़ जो तर्जुमो ॿुध। रब्बुल आलमीन फरमाए थो जॾहिं उन्हनि जी गॾु कयल दुनिया दौलत उहा जंहिंजी ज़कात अदा न कई हूंदा, ग़रीबनि मिस्कीननि यतीमनि खे हिसो न ॾिनो हूंदाऊं, राति ॾींहं गॾु कयूं, ही बि कयूं, ही बि कयूं, ही बि कयूं। रब चए थो मां मलाइकनि खे हुकुम फरमाईंदुसि ऐं मुंहिंजा फ़रिश्तो
इन दुनियाई दौलत के जहन्नम जे बाहि में विझी करे गाढ़ो कयो, गाढ़ो करे पोइ हुकुम मां ख़ुदा जो आहे इन्हनि जूं पेशानियूं बि ॾंभींदा वञो, इन्हनि जूं छातियूं बि ॾंभींदा वञो, इन्हनि जा पुठा बि ॾंभींदा वञो। रुगी ॾंभींदा न वञो। अल्लाह फरमाए थो जॾहिं मलाइक उन्हनि जा पुठा पासियूं पासीरा मुंहुं ॾंभे बस कंदा, पोइ ख़ुदा क़ुरान ॿुधो ख़ुदा चवे छा थो। अल्लाह चए थो, अल्लाह जे तरफ़ खां ऐलान थींदो, हाज़ा मा कनज़्तुम लिअन्फुसिकुम, हीअ उहा तुंहिंजी दुनियाई दौलत आहे जेका तूं पंहिंजे लाइ पोइ हिते गॾु करे आहीं। फ़ज़ूक़ू मा कुंतुम तकनिज़ून। रब फरमाए थो, मां अल्लाह ऐलान कंदुसि हाणे न अज़ाब जो मज़ो चख। ॿुधाए था इन दुनिया खे गॾु करण में मज़ो या इन दुनिया खे अल्लाह जे राह जे ॾियण जो मज़ो। ॻाल्हाए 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 चुप चुप भले न ॾे, तुंहिंजो मसालो आहे। चंदो वठण तव्हां फुलनि वारनि खां कोन आहियो हा, लेकिन ख़ौफ़ ख़ुदा तव्हांखे ॾियारण आयो हा। त ख़ुदा जो ख़ौफ़ कयो, जंहिं मिल्कियत खे तव्हां ज़ाती मिल्कियत था सम्झो या तव्हांजी नाहे, भुलियल आहियो ॾाढा। अल्लाह जे राह में ख़र्च कयो, इहो तव्हांजो पंहिंजो आहे। वरन जेको तव्हां न पंहिंजे अबे अम्मा जे पुठियां ख़ैर ख़ैरात कई हो न, तव्हांजा बचड़ा बि पुठियां, इहो शायदि अञा ज़मानो ॿियो अचे था। अञा तव्हां सां में कुझु लॼ लीह आहे, पोयनि जो ख़बर न आहे कहिड़ो हाल हूंदो। दिमाग़ जा पर्दा खोलियो। मिठड़ा दोस्तो, इहे बुनियादी शयूं आहिनि जिन खे सम्झण जी अॼुकल्ह ज़रूरत आहे, जंहिंखे असां अणसमझो करे छॾियो आहे। रस्मी बणिजी विया आहियूं हर ॻाल्हि में। ख़र्च बि कंदासीं, पर अहिड़ी जॻह ते कंदासीं असांजो नालो त हुजे न घटि में घटि। हे मेमुणनि जी मस्जिद असां सुमरन जो छा वञे? असां सुमरन मस्जिद ठाही त मेमुणनि ॾिनो जा। अल्लाह अफ़सोस, अस्तग़फिरुल्लाह ताला। जेकॾहिं सुमरन जी मस्जिद ठही ऐं उन्हनि मां अल्लाह जन खे तौफ़ीक़ ॾिनी, उहे शुक्रानो अदा कनि जो अल्लाह ताला उन्हनि जी उहा दौलत पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल कई। तॾहिं त ख़ुदा हुननि खे तौफ़ीक़ ॾिनी जो हेड़ो सुहिणो घरो रब जो ठाराए छॾियो, जंहिंमें कावा ई कावा लॻा पिया आहिनि, शीशे जो ॼण महल ठाराए छॾियो अथनि। अल्लाह अञा हुननि खे तौफ़ीक़ ॾे। ए मियां दोस्तो, पर ख़ुदा उनखे कॾहिं चयो त हीअ मेमुणनि जी मस्जिद कान्हे, सुमरन जी मस्जिद आहे। ऐं हाणे जेका ठहे थी उहा मेमुणनि जी आहे, सुमरन जी कान्हे का। यानी जेकॾहिं सुमरन पंहिंजी मस्जिद करे ठाराई त पोइ वरी सवाब जी उमेद कहिड़ी रखंदा, ऐं जेकॾहिं मेमुण हीअ पंहिंजी मस्जिद करे ठाराइनि त सवाब जी उमेद कहिड़ी रखंदा। ओ ख़ुदा जा बानो, मस्जिद मेमुणनि जी हुजे या महले कहिड़े जी हुजे, घर त अल्लाह जो आहे। हे घर त मुंहिंजे रब जो आहे। हे मेमुणनि या सूमरनि जो घर न आहे अदा, हे अल्लाह जो घर आहे। मेमुणनि सूमरनि जो उहो घर आहे जंहिंमें हुननि जा बचड़ा वेठा आहिनि। हिते त अल्लाह जो घर आहे, अल्लाह जे इबादत जी जॻह आहे। त मुंहिंजा दोस्तो, इहे ज़ातियूं, इहे पाड़ा, इहे ज़हन मां सोचूं कढो, इहे सोचूं मनफ़ी आहिनि। इहे तव्हांखे अल्लाह जे तरफ़ न वठी वेंदियूं, नफ़्स जे तरफ़ वठी वेंदियूं, जेको तबाहीअ खां सवाइ ॿियो कुझु बि न आहे। हे अल्लाह जो घर आहे, जिथे बि ठहे उहो अल्लाह जो घर आहे। उहो मदरसो भले खणी चाचो वीचारो मोहम्मद उर्स जेको मदरसो पे थो ठाराए, मेमुण असां सुमरा छो ॾियूंसि? पाणे मेमुण ॾींदसि, मेमुण असांखे मस्जिद पंहिंजी ठाराइणी कोन्हे। अल्लाह अल्लाह। ऐं ख़ुदा जा बानड़ा, अॼु जो कमु सुभाणे ते न रख, अॼु जो कमु सुभाणे ते न रख। इन हयाती जे मथां एतिरो भरोसो न कर जेतिरो तो भरोसो समझो आहे। कहिड़ी ख़बर आहे त सुभाणे ताईं तूं असां हूंदासीं या न हूंदासीं। अॼु जो कमु रातो राति में लाहे, मगर हींअर लाहे, सुभाणे ताईं छो थो रखी? जेकॾहिं राति तो असांजो इंतकाल थी वञे, ख़बर आहे त सुभाणे तो असांजे पुट जी साॻी नियत हुजे जेका तुंहिंजी असांजी हींअर आहे ख़बर? कान्हे का ख़बर मुंहिंजा दोस्त। इन करे पंहिंजी क़बर ठाहे, पंहिंजे क़बर जो घर ठाहिण जे लाइ अल्लाह जे घरनि जी तमीर करा। बेशक अल्लाह जो घर, अल्लाह जो घर, अल्लाह जो घर, इहो ई सबब आहे जो मस्जिद में फितना छाजे करे हल।
मस्जिद में फितरो छो आ जंहिंजी तामीर जॾहिं थिए थी तॾहिं कजे फलाणनि जी मस्जिद आहे, हीअ फलाणनि जी मस्जिद आहे, पोइ फितरो न थींदो, ॿियो छा थींदो? अल्लाह जो घर ठहे त फितरो न थिए न था। उन्हनि शख़्सनि मुनाफ़िक़नि जन मस्जिद ठाराई, याद आहे तव्हांखे? क़ुरान करीम खोले ॾिसो, उन्हनि मस्जिद ठाराई, उन्हनि भी मस्जिद नियत पूरी सां ठाराई त मस्जिद हुयनि, मगर नियत में चङाई कोन हुई। मुझे मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात सां हू पंहिंजे अकुल जे मुताबिक़ धोखो पिया कनि। उनखे इहा त ख़बर न हुई त जेको अल्लाह जो महबूब हूंदो उन सां धोखो केरु करे सघंदो। तो मुझा दोस्तों, मस्जिद जो जो बुनियाद अल्लाह ताला उन बुनियाद ला छा फरमायो, मुझा महबूब इन मस्जिद जो बुनियाद ही चंगाई ते रखियल कोने। मुझा महबूब तू पाक तुझा सहाबा पाक हली उन मस्जिद में नमाज पढ़ो जंहिंजो बुनियाद चंगाई ते रखियल है। तो मुझा दोस्तों, जॾहिं भी जिथे भी मस्जिद ठहे ज़ातिन के विच में नाणियो, पाड़न के विच में नाणियो, हरगिज़ इहो न सोचो त ही फलाणन जी मस्जिद आ। मस्जिद अल्लाह जो घर आ। दिल खोले मदद कयो, यकीन समझो इहो तव्हांजो नफ्स तव्हांखे भुलाए थो त मतां 5 रुपया ख़र्च करे ऐं वरी ही पोइते थी वरी अॻिते हलियो वञे। इन शइ खां हटो। अॼु जो कमु सुभाणे ते न रखो मुंहिंजा दोस्त। वरी थो चवां, अॼु जो कमु सुभाणे ते न रख। अॼु चेक कढी मस्जिद में मोकिले छॾ, चओ त अल्लाह जो घर ठही रहियो आहे, मां अल्लाह जे घर में ही ॾेई रहियो आहियां। इहो बि न सोच त घर देवबंदीअ जो ऐं बेरेलवीअ जो, इहा बि महज़ तुंहिंजी हथरादू सोच आहे। इहा बि तोखे तबाही जे तरफ़ वठी वेंदी। देवबंदी हुजे या बेरेलवी, शियो हुजे या सुन्नी हुजे, या घर त अल्लाह जो आहे। ऐं देवबंदी बेरेलवी शिये जो घर थोड़ी आहे। ईमान बचायो, अल्लाह जे रज़ा ख़ातिर अमल कयो, अल्लाह जो कुर्ब हासिल करण जे लाइ कयो। इंशाअल्लाह ताला अल्लाह जो घर ठही वेंदो। अदा इहा बि ॻाल्हि ज़हन में चङी तरह रखी छॾियो। अदा अल्लाह जो घर ठही वेंदो ऐं ईअं ठहंदो जेको ड्राहण वारनि जे सोच में भी न हूंदो। अल्लाह जो घर उन खां बि सुहिणो ठही वेंदो। वो हे हुजे या को ॿियो हुजे, जिथे भी खुदा जो घर जॾहिं ड्राहिबो आहे, जॾहिं असांजी मस्जिद ड्राथी त छा उनखे ख़बर हुई त असां अहिड़ो अल्लाह जो घर सुहिणो ठाहींदासीं। दोस्त ॿुधाइनि पिया त ॾाढी अॼु ख़ुशी थी। दोस्त ॿुधाइनि पिया जॾहिं ठाहे असां अञा ड्राहे बस कयो त को हिकिड़ो सूमर आयो, चईंसीं सभु लोह मुंहिंजे मथां। को ॿियो सूमर आयो, चईंदा सॼो सीमेंट मुंहिंजे मथां। को टियों आयो, चईंदा सभई सिरूं मुंहिंजे मथां। चौथों आयो, दा सभु मज़दूर। इहे चईन 5 माण्हुनि नियत कई, इरादो कयो अल्लाह जो घर ठही वियो। थी सघे तो अल्लाह जी ज़ात मेमणुनि खे अञा वधीक तोहफ़ी ॾे को हिकिड़ो ई चवे त मैं सॼो घर खुदा जो मुंहिंजे हवाले। ही अल्लाह जी मर्ज़ी आहे, हे अल्लाह जी मर्ज़ी आहे। जंहिंखां जेको कमु वठे, पर इन जो मतिलबु इहो कोन्हे त सूमरा इन में हिसो न वठनि, इहो मक़सदु कोन्हे। या फ़क़ीर बलाल हिसो न वठनि, इहो मक़सदु कोन्हे। अल्लाह जो घर आहे। अल्लाह जे घर जे ठाहिण में भरपूर मदद कयो, दिल खोले मदद कयो, सुहिणी नियत सां मदद कयो। वरन अल्लाह पंहिंजे ज़ात जो, पंहिंजे ख़ैर जो कमु जेकर उस्ताद मोहम्मद उर्स जहिड़े हिकिड़े उस्ताद खां वठी छा फुलनि जे शहर में उस्ताद मोहम्मद उर्स वधीक अमीर आहे या ॿिया कारोबारी अमीर आहिनि? ॻाल्हायो सच छो न था डिॼो, छो था डिॼो? न कंहिंखां मिया डिॼो, हिकिड़ो ख़ुदा जे ज़ात खां। खोड़ सारा ॿिया दौलतमंद माण्हू कोन वेठा आहिनि छा था फुलनि जे शहर में? खोड़ सारा माण्हू वेठा आहिनि। उहो वीचारो फ़क़ीर पंहिंजी पघार या पंहिंजूं पघारूं कढाए पियो थो। हाणे इहो उन जो वस कोन्हे या मुंहिंजे रब हुन जी इहा शइ क़बूल कई आहे तॾहिं त कराएसि थो, या उनजी ख़ुशनसीबी आहे, या उनजी ख़ुशकिस्मती आहे। लेकिन इहा ॻाल्हि बि यादि रखी छॾियो, वधीक न हिकिड़ो रुपयो बि जेकॾहिं केरु अल्लाह जे घर में ॾे त ख़ुशीअ सां क़बूल कयो, छो त ख़ुदा हुन जो इहो ई क़बूल कयो आहे। मुंहिंजा मिठड़ा भाउ, बस मूंखे उम्मीद आहे त इंशा अल्लाह ताला ए नंढड़ी ॻाल्हि दोस्तनि खे सम्झ में, असां फ़क़ीरनि जी बस इहा ई ॻाल्हि अथव अदा त जेको अमल कयो भले नंढड़ो कयो, पर मुंहिंजे रब जे राज़ी करण जे लाइ कयो। मुंहिंजे महबूब मदीने वारे साईं जा जेकॾहिं असां उम्मती आहियूं, दावा था कयूं आशिक़े मुस्तफ़ा हुजण जी, त मुंहिंजे मुस्तफ़ा जो हर अमल पंहिंजे रब जे रज़ा ख़ातिर। मदीने वारे जो आशिक हर अमल कंदो अल्लाह जे रज़ा ख़ातिर, ऐं अल्लाह जो आशिक वरी हर अमल कंदो मुस्तफ़ा खे राज़ी करण। त तव्हां सां ख़ुश नसीब आहियूं, अल्लाह जा बि आशिक आहियूं, सुहिणे मुस्तफ़ा करीम जा बि आशिक आहियूं।
मुखे उम्मीद आ त इंशाअल्लाह ताला देर न कंदो, हिक ॿिए ॾे ॾिसंदो न। मक़सद इहो कोन्हे जे कुझु वीचारा माण्हुनि जो ॾोह कोन्हे। जीअं गारो जारो सूमरे कंहिं दोस्त पे ॿुधायो त हिकिड़े हमराह कई दावत, पोइ मानड़ीअ खण खां पहिरीं माण्हू खे चवंदा हाणे भला निमाज़ ॾींहुं पढ़ो त मानी खां चए ॾिस ॾिस हिण बि असां नाल ठगी पिया करे ॾे, असां सॼी ज़िंदगी कम कोन कीता, हाणे बि चए पहिरीं ए कम करो पिछे मानी। सो माण्हू बि वीचारा था एतिरा ढिनल हन मौलविन खां, बंदी चंदे जी खुटे ई कान थी, चवंदा बणा हाणे हे फ़कीर पियो आदत पइजी चंदे जी। न मुंहिंजा दोस्त, ख़ुदा जे ज़ात जो कसम खणी थो मां तव्हांखे ॾसां त जेकॾहिं हिन आर्ज़ खे केरु प्रोग्राम ॾेई करे ऐं पैसा ॾींदो आहे त ही ख़ुदा जी ज़ात ॾिसे थी, ही आजिज़ कॾहिं बि उन ॻाल्हि खे बि सुठो कोन सम्झंदो आहे। यकीन कयो, हिन आर्ज़ खां केरु नात पढ़ाए पैसा घोरींदो आहे, ख़ुदा थो ॼाणे कॾहिं बि नाज़ खे आ ॻाल्हि सुठी कोन लॻंदी आहे। पर पोइ काफ़ी दफ़ा दोस्तनि सां इज़हार कयो हिन ॻाल्हि जो त मैं ईअं न कयो, पर पोइ दोस्तनि मजबूर कयो त साईं तव्हां हिकिड़ो दफ़ो चयो, ॿ दफ़ो चयो, हाणे तव्हां छॾे ॾियो, कंहिंजे मोहबत खे तव्हां ईअं निगलेक्ट न कयो, कंहिंजे मोहबत खे तव्हां इहे तीर उछलाए न हणो, महिरबानी कयो तव्हां ख़ामोशी अख़्तियार कयो, कंहिंजे मोहबत खे तव्हां ईअं झिंझोड़ियो न, पोइ मजबूर थी ख़ामोशी थींदा आहियो। वरन हे फ़क़ीर खे अल्लाह ताला पंहिंजे गंज मां एतिरो कुझु ॾिनो आहे, हूअं बि जेको अल्लाह जे दर जो अदा मुंहिंजा दोस्त पेनागर हूंदो, उहो दुनिया जे दरनि जो पेनागर न थींदो। जंहिंजो हथ ख़ुदा पंहिंजे दरबार मां भरींदो आहे, उहो दुनिया जा हथ हरगिज़ ईअं न कंदो आहे। पर ही चूंकि अल्लाह जो घर ठही रहियो आहे, आउं अल्लाह जे घर जे लाइ तव्हांखे पुरज़ोर अपील करे रहियो आहियां, जेसिताईं आवाज़ पुॼी रहियो आहे, मर्द आहियो या औरतूं, ख़ुदा जूं बानियूं तव्हांजे लाइ बि साॻियो शरीयत जो हुकुम आहे, पंहिंजे ज़िंदगी खां वधीक पंहिंजे क़बर खे बचायो। क़बर हमेशह रहण वारी जाइ आहे, आख़िरत हमेशह रहण वारी जाइ आहे। हे दुनिया थोरी आहे, पंहिंजी आख़िरत बचाइण जे लाइ मस्जिद जे ठहण खां पहिरीं बैंक में पैसा आहिनि त वधंदा कोन, चेक कढी अल्लाह जे दर जे हवाले करे छॾियो। अल्लाह जो घर ठहरायो। अल्लाह जे घर ठहराइण में इंशाअल्लाह ताला इहो बि ॿुधाईंदो हलां, क़ुरान जी आयत हिकिड़ी त पढ़ियमि पर ॿी बि त पढ़िया न था, इहा त पढ़ियमि त जेके माण्हू अल्लाह जे राह में ख़र्च नथा कनि, ख़ुदा जो क़ुरान चवे थो त उन्हनि जी गॾु कयल दौलत जहन्नम जे बाहि मां साड़े उन्हनि खे ई ॾंभियो वेंदो। पर इहा आयत छो न पढ़ां त जेके अल्लाह जे राह में ख़र्च कनि था उन्हनि जो छा थींदो? इहा आयत बि पढ़ा न, हिक खां ॿ आयतूं थो पढ़ा। पहिरीं आयत अल्लाह ताला पंहिंजे सुहिणे क़ुरान करीम जे अंदरि इरशाद फरमायो, मन ज़ल्लज़ी युक़रिदुल्लाह क़र्ज़न हसना, मुझो सुहिणो करीम रब पंहिंजे पैदा कयल मखलूक खे फरमाए रहियो आहे, केरु आहे तव्हां मां उहो शख़्स जेको मां अल्लाह खे सुहिणो कर्ज़ ॾे। क़ुरान जी आयत न हाफ़िज़ साहब, गौर त कयो, ॾिनो कंहिं ॻाल्हाइदा, हे कारोबार कंहिं ॾिनो आहे, हे ज़मीनूं कंहिं ॾिनियूं, हे इज़त कंहिं ॾिनी, हे जाहो जमाल कंहिं ॾिनो, सभु कुझु ॾिनो आहे। अॼु रब फरमाए थो, केरु आहे तव्हां मां जेको मां अल्लाह खे सुहिणो कर्ज़ ॾे? ओ मुंहिंजा मौला, मैं फ़क़ीर सूमरे साहब चयो त मुंहिंजा मौला, मेमुण साहब चयो फ़क़ीर बलाल ग़रीबनि, उन्हनि जो नालो वठां, ॾाढा मोहबत वारा माण्हू आहिनि दादा, ग़रीब आहिनि पर ग़रीब खे उहे बि दिलि ख़ुदा ख़ुशा दी। जलसा सभिनी फुलनि में थींदा आहिनि, मगर जॾहिं बलालनि में जलसो, वीचारा शाह साहब जो जलसो बि केॾो मोहबत वारा। ए मियां छा त शाह साहब ग़रीब आहिनि, मां पहिरीं अर्ज़ु कयो न त बलाल ग़रीब आहिनि, ग़रीब जी दिलि बि कुशादी हूंदी आहे ऐं ग़रीब में मोहबत जो ज़रियो बि जाम हूंदो आहे, मोहबत ग़रीब में जाम मिलंदी आहे। इन करे हिते वरी सुमरा बिरादरियूं, मेमण बिरादरियूं दौलतमंद, दौलत अॻे ई गीदा भरिया पर वीचारा मोहबत रखनि किथे? दिलि हिकिड़ी, राति ॾींहं पैसा गणे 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 दिलि पिया भरी, हाणे हुजे का कुंड वादी त मोहबत जो ज़रियो बि रखनि। ग़रीबनि वटि पैसो न आहे, मोहबत जा ढेर रखे वेठा आहिनि। अल्लाह अल्लाह सुहिणे लतीफ़ सरकार फरमायो त मोहबत रखी मन में रंढा रोड़िया जन, तन जो सराफन अण तोरियो। मुझो सुहिणो करीम रब थो फरमाए, ॿुध
जॾहिं ईमान वारे चयो त मुंहिंजा रब मां त तुंहिंजे ज़ात खे कर्ज़ ॾियण जे लाइ तयारु आहियां, मस्जिद थी ठहे मां इन मस्जिद में ख़ैर, मस्जिद में मुंहिंजा रब करीम मां पंहिंजी दुनिया दौलत ॾियण जे लाइ तयारु आहियां, पर मुंहिंजा बैंक में त पिया आहिनि 20 लख, जे 10 लख ॾियां त बाक़ी बचंदा 10 लख, मुंहिंजो त बैलेंस खुटी वेंदो। अल्लाह जे तो छा कॾहिं ईअं थियो आहे त दुनिया में केरु तव्हां खां कर्ज़ घुरे ऐं वापसि न ॾे? ईअं थियो आहे दुनिया में? ॻाल्हाए था, दुनिया जे अंदरि ईअं थियो आहे। याने मतिलबु तव्हां कपिड़ो जे करे कर्ज़ ते खणी ईंदा हो त उनखे कर्ज़ ॾींदा आहियो या न ॾींदा आहियो? अहिड़े नमूने सां जेको माण्हू कंहिंखां कर्ज़ खणंदो आहे त कर्ज़ ॾींदो आहे न। रब खां पुछो अल्लाह ते तो जो चवी तुंहिंजी ज़ात जो हुकुम आहे त आहे को जेको मां अल्लाह खे सुहिणो कर्ज़ ॾे मौला ॾियण लाइ त तयारु आहियूं, पर वापसी कीअं थींदी? दुनिया जो दस्तूर आहे न, अदा मां तोखे हीअ शइ ॾियां थो कर्ज़ ते, पर वापसी अदा महीने में, अदा 15 ॾींहं। पोइ जेको माण्हू न पंहिंजे वाइदे ते वापसी कंदो आहे त ॿियो दफ़ो बि फोन करे छॾींदो, अॻिलो मोकिले छॾींदो। ईअं थींदो आहे न। ओ मुंहिंजा करीम रब तुंहिंजे ज़ात खां बि सवाल आहे, सौदो कर। सिख फ़क़ीरनि वटां ॻाल्हियूं चरिया। ओ मुंहिंजा करीम रब तुंहिंजे ज़ात सां बि सवाल आहे, कर्ज़ तो घुरियो आहे, ॾियण जे लाइ मां तयारु आहियां, 20 लखनि मां 10 लख मां ॾियण जे लाइ तयारु आहियां, पर मुंहिंजे बैलेंस जो छा थींदो? अल्लाह ताला फरमाए थो मन जा बिल हसनते फलहू अशरु अमसालिहा। मुझो सुणो करीम रब पंहिंजे क़ुरान में फरमाईंदो आहे, सुहिणी अमल, सुहिणो कम, सुहिणो ख़ैर हिकूण ते ॾियणु तुंहिंजो कमु आहे, ॾहूण ते ॾियणु मां रब जे ज़ात जो कमु आहे। हाणे ॿुधा त तुंहिंजा 20 लखनि मां 10 लख थींदा या करोड़ पूरो थींदो? ॻाल्हि आहे करोड़ त पूरो थींदो, पर ॻाल्हि ॾाढी ॾुखी आहे। ए चरिया इहो न, इहो ई त हिजाब आहे, इहो ई त पर्दो आहे। इन पर्दे खे हटाए त दीदार थिए न। इन पर्दे के जेसिताईं न हटाईंदे तेसिताईं त कुझु कोन थींदो न। इहो ई त नफ़्स कुत्ते जो पर्दो आहे। इन पर्दे खे जॾहिं हटाईंदे हटंदो वेंदो, दीदार थींदो, तो यार जो दीदार थींदो, आशिक़ खे करार थींदो। अल्लाह जे दरबार में ॾियणु एतिरो भलो अथई, जेकॾहिं नफ़्स तोखे पंहिंजे नफ़्स खे कुटे कुटे पीही, भाड़े खे कुट, जेसि भाड़िया रब जो क़ुरान सचो या तूं सचो? रब जो क़ुरान सचो आहे। अल्लाह जॾहिं चए थो त ॾहूं सुणे अली मुर्तज़ा, शेर ख़ुदा त शेर ख़ुदा है, मुंहिंजो अली त अली आहे न। हर ॻाल्हि में फिरी सुणे अलीअ जी ॻाल्हि हाॾो ईंदी। मुंहिंजो शेर ख़ुदा करमुल्लाह वजहुल करीम पंहिंजे दरबार में वेठा आहिनि। सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरफ़ खां हिकिड़ो कासिद आयो आहे, जेको खजूर जूं थैलियूं खणी आयो आहे। 9 थैलियूं मुंहिंजे सुणे अली मुर्तज़ा जी ख़िदमत में पेश कयईं। मुंहिंजे हैदर करार सुणे अम्मा ख़ातून जन्नत जे घोट हसनैन करीमैन जे बाबे, तव्हां सां सुणे अबू बकर सिद्दीक़ जे नाम तां बि कुर्बान वेंदा, अमीरुल मुमिनीन उमर फारूक जे नाम तां बि जी कुर्बान वेंदासीं, उस्मान ज़िन्नूरैन जे नाम तां बि मरहबा मरहबा जे कुर्बान वेंदासीं, सुणे अमीर हमदा साईं जे शान तां बि कुर्बान वेंदासीं। पर सुहिणो अली त अंदर जो ठार आहे, सुहिणो अली त अली आहे न। मुंहिंजे अली मुर्तज़ा करमुल्लाह वजहुल करीम ॻणियूं 1 2 3 4 5 6 7 8 9 मोटा ॾिने चई मुंहिंजूं न आहिनि। छा फरमायो? ॻाल्हि छा फरमायो? मुंहिंजूं न आहिनि। उन सहाबियन खे सुहिणा मदीने वारे घोट मूंखे ॾिनियूं तव्हांजे लाइ। मुंहिंजे अली साईं वरी गणे 9 ते पोइ पाण फरमायूं त मुंहिंजूं न आहिनि। ताबी जो चए मुंहिंजा सुहिणा मदीने जे घोट हाणे मूंखे मस्जिद नबवी मां ॾिनियूं आहिनि, मां खणी आयो। हा अली मुर्तज़ा जलाल में चे फरमायो त जेकॾहिं 9 आहिनि त अलीअ जूं न आहिनि, अलीअ जूं हूंदियूं त 10 पूरियूं। उन सहाबी सगोरे जेका मज़ाक में गीदड़े में रखी कढी चई सुहिणा आहिनि त 10, पर तव्हांखे ख़बर
आहिनि त 10 पर सोना अली तोखे ख़बर कीअं पई? सोने अली चयो छा तो अल्लाह जो कुरान न पढ़ियो आ त मन जा बिल हसनत फलहु अशर अमसालिहा। हिक नेकी जे वज़ मां अल्लाह 10 नेकियूं ता फरमाईंदो आ। सुबुह सवेल मूं हिकड़ी अहिड़ी खार कुंजी थेरड़ी अल्लाह जे राह में ॾिनी ही, अल्लाह सकिया ख़ुदा ॾींदो त 10 ॾींदो, मुस्तफ़ा सकिया। या रब तू करीमी व रसूले तो करीम, सद शुक्र के हस्ते मियाँ ने दो करीम। तव्हां सां खुश नसीब आहियूं जो अल्लाह भी करीब मिलियो तो मुस्तफ़ा भी करीब मिलियो। देर न कर, सौदो करे वठ। चई त 3 आयत भी पढ़ी वञा, चौथी 5 आयत इहा भी ॿुध। सौदो थई कर, पुटीअ जो सौदो भी कयई, कपड़े जो सौदो भी कयई, कणक जो सौदो भी कदे, रब सां भी सौदो कर त सही न। जे पुटीअ जो सौदो न कंदे फैक्ट्री में न विझे त कीअं ख़बर पवंदी नफ़ो नुक़सान छा कजे? सौदो कंदे त ख़बर पवंदी न। अल्लाह ताला तो फरमाए इन्नल्लाह अश्तरा, ॻाल्हि कंदो तो ॼण क़ुरान ॾाढो खुलंदो थो वञे। मां इन्नल्लाह अश्तरा मिनल मुअ्मिनीना अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नह। इन्नल्लाह बेशक अल्लाह इश्तरा खरीद करे छॾियो। अल्लाह भी खरीदो फरोख्त कंदो आहे। बेशक अल्लाह जे ज़ात खरीद कयो। मौला तो छा खरीद कयो ऐं कंहिं खां खरीद? खुदा तहां वापारी भी उन खां फुटियूं खरीद कंदव जेको ज़मीदार हूंदो। हारी चोर खां सब को डिॼंदो अदा भाई चोर आहे हिन खां न कर ॿधाईंदो। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात भी खरीदो फरोख्त कई आहे, मगर ईमान वारन खां, बेईमान खां न। इन्नल्लाह अश्तरा मिनल मुअ्मिनीन, बेशक अल्लाह जे ज़ात ईमान वारन खां खरीद कयो अनफुसहुम, उन्हनि जूं जानियूं। जानियूं ओबासी न दे फ़कीर, पैसा न दी त मस्जिद में न दे, ओबासी न दे अदा। ॿियो को आहे मेमणो जो नालो वठां मतां हिकिड़ो सूमरो ॾुख करे त मस्जिद मेमणो जी निशाने ते सूमरो, निशाने ते नाहे अदा। दोस्त आहे, प्यारो असांजो दोस्त आहे, इन करे पंहिंजनि दोस्तनि खे असां चवंदासीं अदा। ॿियो को दोस्त नाराज़ न थी वञे। इन्नल्लाह अश्तरा मिनल मुअ्मिनीना अनफुसहुम व अमवालहुम, अल्लाह ताला फरमाए तो बेशक अल्लाह जे ज़ात ईमान वारन जो जानियूं भी खरीद करे छॾियूं त ईमान वारन जो माल भी खरीद करे छॾियो। मुंहिंजा मौला सेठ फुटियूं खरीद कंदो आहे, चेक ॾींदो आहे, साड़ियूं खरीद कंदो आहे, चेक ॾींदो आहे। पैसा न ॾींदा आहिनि छो त हुते वरी 200 ॾियणा पवंदा आहिनि, चेक ॾींदो आहे। मुंहिंजा मौला जेका शइ सेठ खरीद कंदो आहे चेक ॾींदो वेंदो आहे। अल्लाह ताला फरमाए थो मां भी ख़ुदा पंहिंजे कुदरत जो चेक ॾेई थो छॾे। मुंहिंजा मौला कहिड़ो चेक थो ॾे? अल्लाह ताला फरमाए थो बिअन्न लहुमुल जन्नत, तू पंहिंजी जान पंहिंजो माल मां अल्लाह जे हवाले कंदो वञ त मां रब भी जन्नत जी बिशारत हुक्म तोखे ॾींदो थो वञा। हाणे ॿुधाए त दुनिया जो माल भलो या जन्नत? फ़ैसलो तोखे करणो आहे। पर हाणे ईअं न थिए त जिथे मस्जिद ठाहियो चो यार इन खे वठी अचो, इहो कुझु चंदे पिनण जो मुड़ुस माण्हू आहे न मुंहिंजा दोस्त, हरगिज़ न, खुदा जो कसम हरगिज़ न। लेकिन हिकड़ी हसरत अंदर में त मुझे महबूब जा उम्मती छो न अल्लाह जे राह में खर्च करे जन्नत खरीद करे। इहा हसरत आहे हिक फ़कीर जे हैसियत में, इहा हसरत आहे त हर महबूब जो उम्मती वो कुछ न कुछ अल्लाह जे राह में कुर्बान करे पंहिंजी आख़िरत बनाए वठे, पंहिंजी क़ब्र सुहिणी करे वठे, पंहिंजी आख़िरत ठाहे वठे। चल अल्लाह जी ज़ात पंहिंजे महबूब जे सदके तव्हां सां जेको कुछ ॿुधो उन जो अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। लेकिन हा सही बस अज ही हिकड़ो शेर ॿुधो, दुआ ख़ैर घणी ग्रेग न। हर माण्हू जी तमन्ना, तव्हां असांजी भी तमन्ना। हर माण्हू चाहींदो आहे त मां कारोबार कयां, कारोबार जी जॾहिं पछाड़ी थे हिसाब कयां त मुंहिंजा लख घणा हुजनि।
ये थींदो आहे। हर ईमान वारो भी तमन्ना कंदो आहे त जॾहिं मुंहिंजे पछाड़ी जो पहर अचे त मुंहिंजे महबूब जो कोई दीदार थिए। वापार आहे, इहो वापार हिन लफ़्ज़नि में। शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी महबूब आवे, वक्ते निज़ात कलमा पढ़ावे, शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी महबूब आवे, वक्ते निज़ात कलमा पढ़ावे, शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी कदमात ओहदे झुक झुक में पैसा मिन्नता करे जावण है, कदमात ओहदे झुक झुक में पैसा मिन्नता करे जावण न देसा, एक बारी सोना एक बारी ढोलना, एक बारी सोना सादे वेड़े आवे, शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी महबूब आवे, वक्ते निज़ात कलमा पढ़ावे, शाला सिरांदी। इश्क सां पढ़, मोहब्बत सां पढ़, ॿियो छा खपे। ओ शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी महबूब आवे, वक्ते निज़ात कलमा पढ़ावे, शाला सिरांदी कदमात ओहदे झुक झुक में पैसा मिन्नता करे सा जावण न देसा, कदमात ओहदे झुक झुक में पैसा मिन्नता करे सा जावण न देसा, एक बारी दिल पर एक बारी सोना, एक बारी सोना अंगण सादे आवे, शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी महबूब आवे, वक्ते निज़ात कलमा पढ़ावे, शाला सिरांदी महबूब आवे, शाला सिरांदी।
हे सब फैज़ मुझे सजण पीर जो जी उन्हनि खे जन जी सेखारियो। अल्लाह साईं वॾियूं उम्रियूं मुझे सजण पीर खे अता फरमाए। उन जो साए शफ़क़त ता देर असांजे मथां अल्लाह ताला ककर रहमत करे वसाए। ई सदन जो फैज़ आ, सदन जी निगाहे करम आ, वरना हे आज यकीन कयो हथ ॾियण जे लाइक़ नाहे। हे मुझे मुर्शिद जो फैज़ आ। सुहिणा साईं रहमतुल्लाह जो सालियानो उर्स मुबारक अची वियो आ मथे महीने जी 9-10 तारीख़। सॼी जमायत खे दावत आ इन तमन्ना सां, इन तड़प सां त परे परे खां दूर दराज खां लखे माण्हू ईंदा आहिनि, जिथे अलाए केतिरनि अल्लाह जे कामिलनि जे गादिन जा नेक सालिह बाना ईंदा आहिनि। उन्हनि साथियुनि जे सथ जे विच में मुंहिंजो सजण पीर भी मौजूद हूंदो आहे। हथड़ा खजंदा आहिनि। उन दुआ जी घड़ी आशिक सॼो साल इंतज़ार कंदा आहिनि त जंहिं वक़्त में हथड़ा खजनि सभिनी जी आमीन जी पुकार हूंदी आहे, अखियुनि मां लुड़कनि जी कतार हूंदी आहे। इन नियत सां त मुंहिंजे रब्बुल आलमीन जे दरबार में कंहिं हिक जा लुड़क भी क़बूल पिया त असां गुनाहगारनि जो कमु थी वेंदो। सॼी जमायत खे दावत आ। अल्लाह ताला तव्हां सां सभिनी खे नसीब फरमाईंदो इंशा अल्लाह ताला। मथे महीने रबी याने नवंबर जी 9-10 न सही 9-10 माफ़ कजो 10-11 तारीख़ ते सॼी जमायत खे दावत भी आहे। जेसिताईं पहुचो ओसिताईं दावत भी पहुचाईंदो। अल्लाह ताला मूं गुनाहगार जो चवण तव्हांजो ॿुधण पंहिंजे बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल फरमाए। रबीउल अव्वल शरीफ़ अची रहियो आहे। आशिकनि जूं ईदूं त सदाई ईदूं आहिनि, पर आशिक 12 महीना रबीउल अव्वल जो तसव्वुर कंदा आहिनि, उन घड़ीअ जो इंतज़ार कंदा आहिनि त केॾी महिल थी उहा सुबुह सुहानी घड़ी अचे जंहिं घड़ीअ मुंहिंजे प्रिय हिते पेर पाता। अल्लाह ताला तव्हां सां सभिनी खे मदीने पाक जे अंदरि इहे घड़ियूं नसीब फरमाए। इहा तमन्ना कयो त खुदा हुजूर जे रोज़े अतहर जे साम्हूं इहे घड़ियूं नसीब फरमाए। रबीउल अव्वल जी रात हुजे, सुबुह सादिक हुजे, रबीउल ॾींहुं वक़्तु ॾाढो करीब अची वियो आहे जो जेॾों केॾों मुंहिंजे महबूब जे मीलाद जा नारा लॻंदा, कोई न बचंदो जेको मीलाद न करे। वक़्तु ॾाढो करीब अची वियो आहे। हर जगह ते मुझे हबीब जा मीलाद थींदा। हिन वक्त भी सबको मीलाद करे रहियो आहे। कोई भी अहिड़ो न आहे जेको रबीउल अव्वल में हुजूर जी तारीफ़ न करे। हुजूर जी तारीफ़ ही मीलाद जो नालो आहे। को सब कंहिंजो पंहिंजो पंहिंजो वस हूंदो आहे। को पुट परणाईंदो आहे, ॾाढो वॾेरो थियो ठठ सां कुर्सीअ ते चढ़ियो वेठो हूंदो आहे, ॿिया पिया नचंदा आहिनि। पुट त हुनजो हूंदो आहे, पर हो वरी दौलत जे नशे में हूंदो आहे त ॿिया पिया नचंदा, भले नचनि, पुट त मुंहिंजो आहे। को त वरी पंहिंजे यार जे पुट जे ख़ुशीअ में बि पियो नचंदो आहे। यानी खुशी सबको कंदो आहे। याद रखी छॾियो, कोई भी कलमे वारो अहिड़ो न आहे जेको महबूब जो मीलाद न कंदो हुजे। मीलाद जी माना ई हुजूर जी खुशी आहे, तारीफ़ आहे। हर कलमे वारो कंदो आहे, पर वो भाग उन्हनि जो जन खे नचाए ख़ुशियूं करे। इहो सब कंहिंजो वक़्तु न आहे, या सब कंहिंजी पंहिंजे नसीब जी ॻाल्हि आहे। अल्लाह ताला जी ज़ात बा बरकात पंहिंजे महबूब जे मीलाद जूं तव्हां सां सभिनी खे ख़ुशियूं नसीब फरमाए। अल्लाह ताला मूं गुनाहगार जो चवण तव्हांजो ॿुधण क़बूल फरमाए। पर हिकिड़ी अपील कंदुसि जमायत खे त महिरबानी करे कोशिश कजो त हिन 12 रबीउल अव्वल ते कंहिं ॿिए आलम खे बि घुराइजो, छो त ही नाज़ बि खोड़ दोस्तनि जी ख़िदमत कई आहे। सदाई दाल सामानी खाई खाई भी माण्हू थकबो आहे। अल्लाह ताला ॿियूं बि त खोड़ सारियूं दुनिया में शयूं ॾिनियूं आहिनि। कॾहिं माण्हू मुर्गी खाए घर में, भला कॾहिं लाॻीटा चांवर खाधा अथव न मुंहिंजा दोस्त। इन करे मुंहिंजी अपील आहे दोस्तनि खे, ख़ासि करे जेके मुंतज़िमीन आहिनि, अॼु उन्हनि जी नाहे ॿुधणी, असां बि सदाई उन्हनि जूं अपीलूं, अॼु असांजी बि उन्हनि खे अपील आहे। इनशा अल्लाह ताला जमायत मुतफ़िक़ थी करे राय ॾींदी इनशा अल्लाह ताला उन्हनि दोस्तनि खे त हिन दफ़े वरी कुझु ॿिया दोस्त बि अचनि, असांखे बि कुझु ॿिया दोस्त चवनि था पिया, असां कुझु ॿियनि दोस्तनि खे बि राज़ी कयूं। इंशा अल्लाह ताला अल्लाह जो रसूल कंदो त हर ईंदड़ मीलाद जो प्रोग्राम फुलन जे शहर में उन खां भलो थींदो, अञा भलो थींदो, अञा भलो थींदो। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। दुआया कलमात मुंहिंजा सुहिणा महबूब अल्लाह जे नबी जे बचड़नि सां ताल्लुक़ रखण वारा साईं सैयद क़िबला साईं शहज़ादा शाह दामत बरकातुहुल आलिया जन वेठा आहिनि। इंशा अल्लाह ताला दुआया कलमात उन्हनि जा थींदा, दुआ उहे ई घुरंदा।